तेहा झिल्ली म का धर के लाच रानू? संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त रानू के सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत हे। त ये पूछत हे, झिल्ली म का धर के आस रानू कहाथे, त पितर ह सिरा गे, तभो ले एकर बर बरा पूड़ी धर के आहा या? हई ले बता। एक तो कमेंट करइया मन मोला पागल कर दे हे। ऊपर से एहा वो जले म नून डारथे कि किथे नहीं, त इतने हे, अब एहा जले म नमक छिड़कत हे। ले बता। ते बटे तेसन काते हव? त कइसे नहीं? अब का कहाथे, झिल्ली म का धर के आहस रानू कहाथे, त मोबाइल ला धर के नहीं आया? नहीं ले बता। मतलब भींगा मत शीत में भीग जथे अउ हाँ, पैंट में। पानी में मोबाइल ला बोरबे त रही। हाँ, हाँ। त शीत ह घलो पानी चे भाई। हाँ, हाँ। नहीं? कच्चा जी पूरा। हाँ, त कच्चा हो जही। त कच्चा झन होवय, मोबाइल के कैमरा उमरा मन ह बने रहय, बनत हे तेनो मत बिगड़य, अइसे कहिके एला नाने हन धर के। हाँ। त झिल्ली ल काबर नाने रानू कहाथे, बरा पूड़ी नाने हन। अउ पितर भाग का, का वो? पितर तो भाग गे, अउ का? तब काला खाबे कहिथे? अब काला खाबे? त आप मन करा आज मैं ह गोठेच बात करहूँ संगवारी हो, अउ मोर गोठ बात ह कइसे लगही, का लगही, बिल्कुल कमेंट करके बताहू, अउ मोर वीडियो में आखिरी तक के बने रहा। अउ वो गोठ बात ह ये हरे चांटी चाबत हे। ये हरे गोठ बात ह। नहीं त रेंगत तो रहिस हे, सही। रेंगत रहिस। त मोर गोठ बात ह ये हरे संगवारी हो, कई झन मन के कमेंट आहे, त काय किथे, "तें ह दीदी वीडियो बनाए भर भर जाथस, कहाँ खेत?" अइसे किथे। कतको झन कमेंट करे हे, "ए ह त लापरवाही मारे बर जाथे जी, ए कमाए ल थोड़े जाथे, एक मुठा हे पहिली अपने जांगर ला चला ले ला, त ए खेत खार ला कमावय," किथे। हैं? अउ यकीन नहीं हे त मोर आईडी में घुस के देख लहा, है नहीं? अउ जा जाके कमेंट ला पढ़ लुहू। त मैं ओमन ला ये कहना चाहत हंव, भई, मैं ह खेत के बूता करे बर नइ आंव, त ए मेड़ पार में जम्मो करगा मन पट्टा हे, तेला उही कमेंट करइया भइया मन आके निंदथव का गा? बता मोला। बता मोला, हैं? अब अइसने कि एकर लापरवाही भर ला जान जी, अइसे कि किथे। त भई, मैं ह ब्लॉगिंग करथंव, अइसे बात नइ हे भइया, लेकिन का हे, खेत आथंव, मोर घर परिवार में का होवत हे, मोर खेत खार में का होवत हे, मोर ऊपर का बीतत हे, मैं आज के दिन में काय करत हंव। खाना खाए बैठथन, हाँ। आधा घंटा तो कर लेथन गा। हाँ, कोई भी तो लंच ली ना। खाए बर बैठथन ना, सुरताथन, ततके बेर 5-10 मिनट के बना लेथन। त कतको भइया, ओ दीदी मन घलो कमेंट करे हे दई, ले बता, आई माई लोगन हो के तोर मुंह अब्बड़ चलथे या, चरर चरर करथस दीदी, थोकन हिसाब से बोले कर, अइसे कि किथे। त मैं हिसाब से काबर नइ बोलहा अउ नइ बोलहा, तेला मैं जानहा। अब कई ठक वीडियो में मैं हा इंस्टाग्राम में डाले हंव, त ओमा टेंशन वाला डारे हंव, है नहीं? अब कतको झन मन कहिथे, "एकर तो रात दिन वीडियो ए, दइसे वइसे अइसे कि किथे।" त मैं मोर मर्जी से बनात हंव दीदी भइया हो, त देखइया मन के का होवत हे? अरे मोर वीडियो तुमन ला पसंद नइ आवत हे त झन देखा, अइसे कि कहिथंव, हैं? त मोर से पंगा मत ले, नितन तुंहर वीडियो बना बना के धनिया बोहा कहि कहत हंव, हैं? त ओमा मैं हा, मोला कोई गलत कमेंट करे हे तेकर बर वीडियो बनाए हंव, त एमा देखइया दीदी भइया मन ला भरभरी धरत हे। मोर सपोर्ट करना चाही कि हव दीदी, ते वीडियो बनाथस, बने बने गोठ बात ला हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा ल दर्शाथस कहिके, त मोर सपोर्ट करे के बजाय छोड़ दे हे। ओ, अउ मोर काय किथे, त इसने एक संग देवत हे। अई ले बता। गाली देथे तितिकान के। अई मोला गाली देवत हे, गुप्तान दे करत हे, गाली गुप्तान लगात हे, तेकर संग देवत हे। ओ बने कहाथे, तोरे मुंह जादा चलथे, चरर चरर, त मैं कोनो दिन ओला हपाटे ल गे हंव? ककरो घर में हाँ लौड़ी डंडा धर के मैं हाँ खुसरे हंव? मारे बर? बता, झगरा करे बर, धन मारे पीटे बर, तुमन देखे हव का? अई काहीच ला देखे उखे नइ रहाव निपोर असन कमेंट ला करथव तुमन, त मोला टेंशन नइ आही गा? बता, तब ओसनहा ओसनहा कमेंट झन करे करा भाई हो। हाँ, अब मैं हाँ वाकई में खेत खार कमाथव धन नइ कमावव ना, तेला आवा, अरे घूमे चसन आवन गा, आधा घंटा आवा। अउ अभी जइसे दे तीर तार में होहा ना, त फेर अई जवा, अउ मोला खेत में पहा धन घर में पहा, ते मोर नान नान लइका हे, तीने झन, चार झन, है नी, एक झन ह त नानचन हे, त उही तीन झन लइका मन ह राखथे मोर नानचुन बेटी ला, त ओमन ह आप मन ला बता दिही कि हाँ, हमर मम्मी खेत गे हे कहिके। अई ले बता, कतको झन कही, "ये तो स्टाइल मार मार के मेड़ पार ला देखाथे।" हाँ, त हमन मेड़ पार के चिखला ल कभू नइ देखे, तेल देखाथन। अरे भइया, हमन चिखला म रेंगथन कि देखाथन गा? ले बता, इहाँ चिखला के रेंगई के मारे ए दे गवा गवा में केंदवा खा दे हे। केंदवा खा दे हे। फिर चांटी, हाँ। फिर चांटी। केंदवा खा दे हे। केंदवा खा दे हे गवा गवा ला, हैं, त एकर दवाई बूटी ल बताए बर छोड़ दे हे। दीदी, ते खेत खार जात होबे वो, त जोंक झन धरय, त दे दवाई ल दिहा तक ले चुपर लेते वो, अइसे कहिके नइ कहाथे। वो गवा गवा ल केंदवा खा हे, त दे दवाई ह एके दिन में चांट देथे वो केंदवा ला, मुर्रिया देथे, अइसे कहिके नइ कहिथे। अब मुर्रियाए काला कहिथे, छत्तीसगढ़ी में जानथव नहीं? जानथव ते मन कमेंट करके बताहा मुर्रियाए। केंदवा काला कहिथे तेला, मुर्रियाए काला कहिथे तेला, अउ जोंक ला जानते हो, काबर वो तो माई किच्चक हे, नोहे? किच्चक, वो कतको नाम का किच्चक हे। निकलबे नहीं करे ददा, मंजने मापथे। अउ जेमन मंजन घसत होही, तेमन ह जानहीच। हम नहीं करन दाई कहीं। नमक। त, हाँ, नून ल करबे, तेमा थोकन मापथे। चनमनाथे पूरा में। चनमनाथे, फेर वो जोंक ह तो भई जोंकच हे। कतको झन मन मोर ओंठ ल जोंक बना हे। सही कहत हंव संगवारी हो, कमेंट करथे ते मन काय कहिथे, तोर तो ओंठ ह जोंक बरोबर दिखथे वो, हई, थोकन ते लिपस्टिक लगा के वीडियो बनाए कर कहिथे। त मैं ह सहज अइसने हे, सुंदर, अब सिंपल आवत हंव, तिहां ते अतका कन गोठ बात करत हे संगवारी हो। कोनो दिन कहूँ लिपस्टिक ल पोत के आ गे हंव, त अउ काय कही ओमन ह? हई? पोत काय कही? ले बता। खेत कमाए नहीं आए, हाँ, खेत कमाए नहीं आई, ये सेखनीन ह खेत रेंगइया रद्दा वाले मन ल देखाए ला हे कही, निदान वीडियोज बनाए ला हे कही। अभी कमाए ला आथंव ते मोर कमई ह नहीं दिखत हे। अउ देख ले भाई, इकर मन के गोठ बात ला। अउ कहिबे त चरर चरर करथे कहिथे, तेकर ले मेहा जादा चरर चरर नहीं करंव दाई हो, ददा हो, अउ भैया हो, अउ दीदी हो। त मोर वीडियो ला देखे करव, बने लाइक करे करव, कमेंट करे करव, सब्सक्राइब करे करव, हई। अउ अब काय कहां वो गलत कमेंट करइया मन के, अउ गलत कमेंट में मोला कहिथे, कई झन भाई बहिनी मन ह अच्छा सपोर्ट करथे, काय कहिथे, बोलइया ल बोलन दे दीदी, ते अपन वीडियो में ध्यान दे, हई। समय परही ते एक दिन ओमन खुद तोर करा आही, अइसे कहिथे, त मैं ओमन ला बलावंव नहीं भैया, ओमन तो मोला कमेंट कर करके मोर धनिया बो दे हे, हई, आए हे, बाए हे कहिके, तो वइसना ही इंसान मन ला मैं बला के काय करहां, तेकर ले मोर तक के मैं बलाए के कोनो ला नौबत नहीं देवंव। लेकिन का हे, मोर वीडियो जइसे वायरल होवत जात हे ना भैया हो, तेकर सेती एमन ला सहावत नहीं, इकर छाती म गड़त हे गा। हई ले बता। ले तो सुना एक ठो। हई, अब मोर मेहनत से मेहा वायरल होवत हंव, त ए वायरल ओ गाड़ी बइला वाला ह त रिहिस हे, त रिहिस हे। अभी दूसरइया वीडियो अभी पचरा में वायरल चलत हे, एला यूट्यूब में मैं भी डाले हंव शॉर्ट वीडियो, त उही ह वहाँ बड़े-बड़े वहाँ न्यूज, काय कहिथे का, समाचार वाला विस्तार न्यूज। हाँ, स्टार न्यूज, विस्तार। शक्ति, विस्तार, अउ काय काय बड़ा कन, तभो पाँच छह ठक समाचार वाले मन हा डारे हे, त मोर इंस्टाग्राम के आईडी में जहाँ ना संगवारी हो, त दिख जही, हई, त ओ पचरा गीत हरय, अउ सुना देथंव मेहा भई आखिरी में। सुत उठ के आगी ल बारंव, आगी ल बार के भात ल रांधंव, भात ल रांध के साग ल रांधंव, साग ल रांध के खेत में जाथंव, खेत के करगा ल निकालंव, निकालंव ग भैया, खेत के करगा लहरावत हे गा। ये मोर भैया, खेत के करगा लहरावत हे गा। खेत के करगा निकालंव, निकालंव ग भैया, खेत के करगा लहरावत हे गा। हई, त एमा एक झन फेसबुक में मोला काय, अब ए कइसनहा लागिस हे, ते आप मन मोर बोली भाखा अउ बने सुंदर मोर गाना ल सुन लहा, ए भजन ल छोटे से, एला मैं एकर सेती एमा दर्शाए हंव, किसान आदमी ल कतना दुख रहिथे, हई? कटकट ले घाम करे हे, तभो ते मुड़ी नवा के तेहा करत हस, त सुत उठ के खेत आए बर हे कि संझकेरहे उठ के रांधबे गढ़बे धन नहीं, ले न बता। लोग लइका हवय, अब बियाह तल छोड़ थोड़े देबे। नहीं, तुहिच मन बतावा संगवारी हो। तब सुत उठ के आगी ल बारथन, भात रांधथन, साग रांधथन, त सबो ल धर पसा लेथन, तब खेत ल आथन। अब खेत आथन, तब बइठे सुते बर तो नइ आवन, नींदेच कोड़े बर आथन। तभी अब करगच कोदई ल निकालत हन संगवारी हो, त ओकरेच गोठ ल म बताए हन। त एक झन भैया काय कहत हे, "अगर मैं बोलूंगा तो बवाल हो जाएगा," कहत हे। त काय बवाल करबे त करीच लेना भैया। हई, ओ न्यूज वाला मन ह मोर वीडियो ल वायरल हो गे कहि डारत हे, हई, ते मन ह चुतिया ए, अउ ते ह हुसियार अस, नहीं, बवाल करइया ह। त फेर मोर वीडियो म काय गलत हे, तेला आपेच मन बतावा ना भई। अइसे काय बवाल करत हंव मेंह ते? न लंदर फंदर बनाव, न बंग बिंग बनाव, न काहीच नहीं, तभोच ले देख लेवा गा। त ए पचरा गीत भजन ह कइसनहा लागिस हे संगवारी हो, त कमेंट करके बताहा। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। जय। दुर्गा मैया की जय। दुर्गा मैया की जय, जय माता दी, जय जवान, जय किसान।